मोर नाम हे टकला अमरीश पुरी अउ मैं खाथंव रखिया बरी। तो आज आप मन ला सुने ल मिलही हमर न्यूज मा एक ठो बहुत बड़े खुशखबरी। तो चला छत्तीसगढ़ सरकार से ना कुछ गोठ बात कर लेथन। त सरकार, हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला ना आप मन से एक ठो सवाल हे, कोई भी मंडी में ना टोकन नी कटत हवय, पूरा ना धान नी बेचात हे, पूरा किसान मन ना फिफिया गे हवय, ओकर बारे में आप मन का कहना चाहत हव? वो क्या है ना, मैं अपने चड्डी को सिलवाने के लिए दर्जी को दिया है, तो 2-4 दिन में सिला जाएगा बोला है। ये सरकार ह पूरा जोजवा हे का? भैरा हे कस लागथे, आने गोठियात हे, आने पाय गोठियात हे। अरे सरकार महोदय, हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला आप मन से ये सवाल हे कि कोई भी मंडी में ना धान नी बेचात हे, टोकन नी कटत हे, ओकर बारे में आप मन का कहना चाहत हव? वो क्या है ना, हमारे जो पीएम जी हैं, वो अभी सौर पैनल लागू कर रहे हैं, उसके लिए सभी पब्लिक को ना 90,000 सब्सिडी दे रहे हैं। तो जितना जल्दी हो सके आप सौर पैनल लगाओ और विद्युत का फायदा उठाओ। ए सरकार ह कोंदा ए काय रे? आय बाय गोठियाथे, ये तो देश ला नहीं चलाय सके का, हमला गरीब बना दी। ठीक कहत हस अम्मा। ए सरकार के चक्कर में नहीं रहन, चल कोला में लाल भाजी, बरे भाजी बोन, चल उकाबो। हाँ, हाँ, चल। चल। कहाँ गए हे वो टूरा? अभी ले दिखत नहीं, 9 बज गए हे। अरे अम्मा, सुबह के 6 बजे के टोकन कटवाए गए हे, आते छोड़ी। अरे जाना तो सरकार ह कोंदा हे तेला, काकरो टोकन कटत नहीं हे, हमन के का टोकन कटही वो? लेवा अम्मा, देख के आत मैं, आते छोड़ी, बाद में भाजी लुकाबो। करिया नागिन जैसे डौकी मोला चल जाहिला। मोला धन देवे भगवान, हजूर, तू कहाँ करा? अरे, तो डौकी के दू ठे जरौंधा लइका होइस ना, तेकर छट्ठी में पौवा पी के आत हँव। हाँ जी, ठीक से गोठियावा। ते का नौटंकी तुम्हार? सीधे सीधे बतावा ना, का होगे? अरे, तोला मोर माथा में नहीं दिखत हे, मैं कहाँ ले आत हँव ते ह? अच्छा, टोकन कटवाए गए रहे ना? हाँ, आप कैसे जाने हस बे? तो कटिस जी टोकन? कहाँ के टोकन कटही यार, वहाँ 6 बजे के लाइन लगा रहे, सब आदमी खड़े रिहिस हवय, 500, 1000 देत रिहिस ते मन के टोकन ला काटत रिहिस हे, अउ मोर डौकी मोला तो 200 देहे रिहिस हे, त कहाँ ले टोकन कटही? वही 200 के दे पौवा पी के आत हँव। गजब टोपी बाजा। अजी, हमर सरकार के काम हे साँय साँय, अउ तुँहर टोकन भी कटही साँय साँय। अरे, सरकार ह खेल दे हवय फांदा, अउ धरत हवन हमन कांदा। कहाँ ले टोकन ह कटही साँय साँय, त हमर धान ह मंडी कहाँ ले जाही साँय साँय। अजी, सरकार के काम हे साँय साँय, आवास आथे साँय साँय, सेप्टिक बनाथे साँय साँय, अउ सब कोई हगे जाथे साँय साँय, अउ बाल्टी में झेलथे पानी साँय साँय, अउ तुँहरो काम होही साँय साँय। अबे, कुछ भी गोठियाथस, चल निकल बे। हमारे यहाँ ऐसा ही होता है। अब ये कौन है बे? लेकिन एक सेकंड। मोर जोड़ी होगे दाई दरुहा, दाई दरुहा, दाई दरुहा। अरे, मैं कहाँ पी के आए हँव? तैं पियाबे त पीहूँ मया के पानी। I love you मोर रानी। नौटंकी मत कर, तोला टोकन कटवाए पैसा देहे रहे, तेला कटवाए हस कि नहीं? अरे कहाँ के टोकन कटिस हे? नहीं कटिस त वही 200 के दे पौवा पी के आ गए। हे भगवान, मोर तो करम फूट गे। ए डोकरी, एती आ, तोर बेटा ला कुछ समझा। 200 रुपया में हतका मेहनत करके धान लुआए रहे, त ओला देहे रहे टोकन कटवाए बर, ओकरो दारू पी के आ गे। आ ओ बहू, टोकन ह नी कटिस होही ना, तेकर टेंशन में एक पौवा ला पी डारिस होही। आओ अम्मा, एक पौवा नहीं, चार पौवा पी के आ हँव, चार पौवा। कैसे बचाथे? आज तोला बचाबेच नहीं करों, कति डंडा हरे। अरे भौजी, ए तुँहर बिजली बिल आहे जी। कतका हे जी बिजली बिल? अरे 2000 तो आय भौजी। दादा, ओ दारी तो 200 बिजली बिल आय रिहिस जी, ए दारी कैसे 2000 आय हे? अरे अब ऊपर ऑफिस ले भेजत हे, त हमन का कर सकत हन भौजी, ए लो धरा पटा दिहा। ठिकाना नहीं हे, बिजली बिल ला भेजत हे, गैस सिलेंडर 500 में दूँ कहत रहिस हे, तेला 1000 में देथे। जगह जगह दारू भट्ठी खोलत हे भाई। अरे ये सरकार ला हमन बल्दी करबो। सही कहत हस अम्मा, ये सरकार ला तो हमन के गरीब किसान के दुख दिखतेच नहीं हे। अब का कर सकत हन, अतका कन बिजली बिल ला तो कटवाए से लागही। अजी दरुहा, जावा बिजली बिल ला कटवा के इहा। अरे अनपढ़, कैसे गोठियाथस? बिजली के बिल ला ओखर डौका कटवाही, मैं काबर कटवाहूँ? हे भगवान, ये आदमी के मैं का करँव? चला, सुन घर में बता दो। अरे रुक रुक, मोर मम्मी कहाँ हे? अंधरा नहीं तो नो दे नहीं, तोर आँखी नहीं दिखत हे। पाँव परत हँव, हाँ? मुड़ी कहाँ हे? पाँव परत हँव अम्मा, पाँव परत हँव। होत रे चूता नहीं तो, जा दरुहा ले घर। डोकरी का बहुत तो कहत रहे, टेंशन मत पिए कि संभाल तोर बेटा ला। चला तुला घर में बतात हँव। मोर दरुहा डौका वो। अरे शिक्षक के फॉर्म निकलत हे धने ही जी। अरे कछु चीज के फार्म निकलत नहीं है जी, ये सरकार सब कोई ला भोंदू बनात हवय। का करबे, सरकार में महूं जुड़े हवं, लेकिन आने कोई के ना बुराई ले नहीं कर सकूं। चिंता है तो तोला बतात हूँ मैं। आज हमर पड़ोसी रिया के घर वाला शिक्षा के तैयारी करत रहिसे, लेकिन ओतके कन दरुहा कैसे हो गे? का करबे जी, सरकार ह पूरा कोंदा हो गए, जगह जगह भट्ठी खुलात हे अउ कुछु काम ला सांय सांय नहीं करत हवय। ये सरकार ला हमन बदलबेच करबो। हाँ जी, तू ठीक कहत हस। कोने गोठियात रे, मोला दरुहा कोने कहत हे? अरे रिया के डौका आ गे रे। कोन हरे? अभी बतात हूँ तुमन ला। ये ले ले। कस रे, माय डियर डौकी, मेरे लिए एक गिलास पानी लाओ, मेरे को प्यास लग रही है। फेर पी के आ गे। हाँ जी, कतका बढ़िया गुरुजी के तैयारी करत रहे हा, फिर अत्ते कन फालतू कैसे हो गया जी? अरे, सरकार ह गुरुजी के फार्मे नहीं निकालत हे, त का करहूँ? निकालही जी, धीरे धीरे निकालही। अरे, सरकार हर हो गे हवय कोंदा, अउ चल डौकी डौका लाड़ू बना के खाबो लोंदा लोंदा। मतलब तो मुँहे लगना बेकार हे। हाँ, कुछ भी कहत रहे। कस बे, तुम डौकी ला एसएमएस कैसे करे बे? ए दे देख, जैसे करे हंव। कस बे, तो ज्यादा नहीं होते, ला चिंता कोन हे? अरे, मैं कस जानंव कोन हे त? अबे मोर डौकी हे। आय? ए दीदी, पाँव परत हूँ दीदी। है ये जी, का दरुहा इंसान करा बहस करना चला। तेजस्वी लोग हैं हमारे पास। अब ये कौन है बे? मोर डौकी, तैं आने डौका बना डरे रे, मोला छोड़ के। तैं मोला धोखा दे हस ना। अबे सारा, ये मोर डौकी हे, अउ तोर घर ओती हे, ओती जा। Sorry bro, sorry, sorry bro. अबे, अबे, पहला बता, अबे, दारू, उठ अबे। सॉरी ब्रो, सॉरी, सॉरी। भोरहा हो जाता है ब्रो। कैसे कैसे लोग रहते हैं यार। अरे, अरे, जब देखे तब दारू, दारू, दारू। अतके कन दारू पी के तुला का मिलथे? अरे, खिसिया क्यों रही है डार्लिंग? क्रिस का गाना सुना, क्रिस का। आज तो तू फैसला कर ले बाजी, तू दारू पिया त मैं घर में नहीं रहंव। अतका कन दरुहा हो गया, कब सुधरिहा ना कब? अरे दरुहा काला बोलथस? अरे हम जैसे दरुहा भाई मन दारू नहीं पीबो, त छत्तीसगढ़ सरकार ह गरीब हो जाही। भाई मन त छत्तीसगढ़ के अर्थव्यवस्था ला बचा के रखे हन, अउ तैं मोला दरुहा बोलथस रे? ये सब तुहर गलती हे, तू दारू पियत हव, बड़ा होशियारी मारत हव। अरे मोर गलती नहीं हे, सरकार के गलती हे। जेतका कन वादा करे रहिसे, कुछु ला पूरा करत हे? हाफ बिजली देबो कहे रहिसे, एती 2-2 हजार बिजली बिल आए हे, बता का करबे? अब किसान मन कतका कन दुख मरत हे, ओकरो टोकने नहीं कटत हे, सब दुख मरत हे। बता, धान ला होरा भूंज के खाबो का? सब काम ह सांय सांय होही कहे रहिसे, एती कुछु काम ह सांय सांय नहीं होथे। अरे मोला देख, मैं ह तो सरकार के बारे में अच्छा सोचत हंव, ओला गरीब होए से बचात हंव। अगर मैं दारू नहीं बिसातें, तो गरीब हो जातिस। हम सब दरुहा भाई मन ओला अमीर बनात हन। अब बड़ा मोला दरुहा कहत हस, या तो सरकार ला बदल, या दारू भट्टी बंद करवा। तुम्हर करा तो बहस करना बेकार हे जी। दरुहा बोलत हे मोला।